जय जुआर जय आदिवासी నేను మా గొడక మేతానంతా సొత్తం మెడతా గొడక పొర్రో మింతే ఇన్నన్ నేల్ డిగుదాన్ మింతెన్ సెనెక్ వత్తే డిగిదాన్ తాన్ పెర్ మీ వెరో లెకత జాగా తోతిదాన్ ఏర్ మీదన నన్ డిగన్ ఆర్ తోతిదాన్ ಇದು ಅರಿಲನೆ ಮೆಂಡು ಇದೇರ್ವಾದು ಮೆಡ್ತಕ ನೇರ್ವಾದು ದಿಲ ಮೆಡ್ತಾಯರ್ ಮೆಂಡು ಇಲಾನೆ ಗೊಡ್ಕ ತರ್ಸ್ತೊಮ್ ಈ ಅರ್ದಿಂಗ್ ಗೊಡ್ಕ ತರ್ಸ್ತೊಮ್ ಇಲಾನೆ ಆರ್ಮಿಂದ ಲೋಂಡದನ ನೇಲ್ಡಿಗನ ಇಲ್ಲ ನನ್ ನೇಲ್ಡಿಗ್ತೆ ಏರ್ಮಿದಾನ ಲೆಕ್ಕ ಜಾಗ ತಯಾರು ಮಾಡ್ತೊಂಬಿಂದೆಮ್ ಅದು ತೋತಿದಾನ್ ಅರ್ ಮಾಮ್ ಏರ್ಮಿದಾನ ಜಾಗ ತಯಾರು ಮಾಡ್ತಾನೆ ಆ ಜಾಗ ತೋತಿದಾನ್ ಚೆನ್ನಕ್ ಪೇರಕ್ ನಾನು ಇಂಜ ಅದುದನ್ ಮಿಂತೇನ್ ಇಚೂರ್ ಲೇಟ್ ಆದ್ದಾರಿ ಇದುಡಾಟ್ ಏರ್ವಾದು ಏರ್ ಇಲ್ಲಾನೆ ಗೊಡ್ಕ ತರಿಸ್ತೋಮ್ ಈ ಲೋಪೇನೆ ಏರ್ ಈ ಲೋಪ್ಕೊಂಡು ವಾದು ಇದರ್ಕೆ ಏರ್ ಇದು ಮೊದಲದನ್ ಏರ್ ಮಮ್ ಮೊದಲೇ ತಯಾರು ಮಾಡ್ತೊಂಬಿಂದೆಮ್ ಏರ್ಮಿದಾನ ಇಂಜ ಮೆಟ್ ತೋತಿದಾನೆ ಲೆಕ್ಕೆತ್ ಉಡಾಟ್ ಇದು ಉಡಾಟ್ ಮಸ್ತ್ ಮಿಂತೆ ಮೆಟ್ಟು बेला मिंत साय मिंत बो वासे उक्तन एर मिदा जागाता उडाट बेला मिंद एर मिदन जागा साय मिंत मैंने साय मिंत की बेला मिंत कमेंट केला ಇದು ಬೆರಲ ಜಾಗ ಗಟ್ಟಿ ಬೆಡಿ ಮಿಂದ ಈಗ ಇಗು ಬಡಾಲದ ಮಿಂದ ಹಾಗೆ ಲೋಪಸ್ ಮಿಂದ ಏರ್ ಮಿದನ್ ಜಾಗ ಆರಿ ನಾನು ಇಂಜ್ ಅದುದನ್ ಮಿಂತನ್ ಬಾಯ್ದೆ ಗೊಡ್ಕೊ ಆದ ಸುಟ್ ಗೊಡ್ಕ ಮೇಯ್ತಿದ್ದ ನಾನು ಇಂಜ್ ವಾಸ್ ಎವ್ತಾನ್ ಏರ್ ಮಿದನ್ ಜಾಗತೆ ಇನ್ ಚೆನ್ನಕ್ ಹೊತ್ತ ಎವ್ತನಿಗೆ ಚೆನ್ನಕ್ ಕೆಪಾಟ್ ಇದು ಅದುದನ್ ಮಿಂತನ್ ಏರ್ ಮಿದನ್ ಜಾಗತ Totan erdu mostar ketertu ervidan jaga ta tum vartom mintem igene ermidanat tid igermidan uduman nan ke swattan ermidan jaga totidan injo in nan wase uktanike ermit मिदन जागा था नन ड्रेस सर कोला मारताने कि गेउत तड़के एर मिदन जागा फोटो बैक कैमरा ते तो तुदान मिलते इगेर मिदन आज जागा साय मिन एर मिदन उड़ाट नन इंज एर मिस्टेर्स्तान ये दुड़ाट ननो सुतो तुदान एर वादू लसर साय इगेर मित्तान इदिलाने आत्तानी क्या आरे जागा साय मिंत बो उड़ाट मेट्टा गड़क तरस्तो मिंदे मिंचने के वत्ते मेट्टा इला डिगी दाके नन नेल डिगुदा निंजी सूर मिंद इसूरी के डिगी दानी के नेल तोती दानी एवत्तानी के नन मेट्टा पर वस्तम गड़क पेर के मिंते नन डिग तन मुन मेड बागा तोड़ पेर के मिंते इदुडाट जागा बेला मिंते के लुट मेंडर तुन डिगु दोन मिंते उंडुडाट कुआदु दाई के यू उडाट गड़क तोती दन डिगु दा मेट्टा कोन यू मेट्ट पर तारी वत्ता डिगु दा उड़ो मिंतेडी इंजलो अंड गड़कोदु दम मिंते लत्तगारने उत्तम उड़ाट एरू मिंदे
ಮಂತೆ ಇಂಜು ಲೋಂಡೆ ಉತ್ತಮಗೆ ಇಸುಟ್ ಜೇಕ್ ನಿಂತೆ ಲೋಂಡ್ ತೋತಿದ್ದಾನೆ ಪೇರ್ ಕೊಡ್ಕೋವಾದ ಮೇಕಾವಾದ ಅವು ಲೋಂಡ್ ತೊಂದಾನ ಲೋಂಡ್ ಇದೇರು इंजु लॉन्ड एक तुमके लॉन्ड गदे मिल गरने मिल लॉन्ड तो मिचन कोटो इद माका को किन लॉन्ड आद इद मामा लॉन्ड आद तो नन लॉन्ड मायर इद तड़के माल लॉन्ड इद लॉन्ड तो मायर